जय जोहार संगवारी हो। तो आज के व्लॉग भी मोर सफर से स्टार्ट होवत हे। देख सकत हो, हमन दोनों झन जो है जाथन बेमेतरा। तो चलो संगवारी हो, मोर साथ लास्ट तक बने रहू, तो आप मन ला पता चलही कि हमन हा कहाँ कहाँ जाथन। फिलहाल हमन हा जो है पेट्रोल पंप में खड़े हन संगवारी हो। आप मन देख के पहचान गे हो कौन से पेट्रोल पंप हरे, तो मोला कमेंट में बताहू कौन कौन संगवारी मन हा ए पेट्रोल पंप ला चिन्हत हो तेन ला, है नहीं। तो चलो फिर आगे आप मन के साथ कंटिन्यू रखथों मैं हा व्लॉग ला, आप मन बने रहू मोर साथ। तो लइका मन के एग्जाम हे संगवारी हो, तेकर सेती ओमन हा जो है स्कूल गे हवय, ओकर बाद फिर ओमन हा जो है घरे में रही, चाबी वाबी मैं छोड़ के आ गे हवं। त अभी हमन जाथन बेमेतरा के लिए निकल चुके हन। तो संगवारी हो, अब हमन पहुँच गे हवन रोजगार कार्यालय, कलेक्टर ऑफिस। त यहाँ पर संगवारी हो, हमन हा कुछ कुछ काम करवाए हन, ओकर बाद फिर हमन हा आधार अपडेट के लिए भी गे रहेन संगवारी हो। तो चलो फिर आप मन ला बेमेतरा घुमाथन, हमर साथ कंटिन्यू बने रहू, लास्ट तक बने रहू संगवारी हो। और जो भी मोर चैनल में नया हो तो मोर व्लॉग ला लाइक, सब्सक्राइब और शेयर करते हुए जरूर जाहू संगवारी हो। तो चलो फिर बने रहो हमर मन साथ, आगे आप मन के साथ मैं हा आगे व्लॉग शेयर करथों। कंप्यूटर वाले मन ह कइसन कमावत हे, डबल तिबल कमावत हे। आधार कार्ड बनावत बेचारा मन तो कमाबे करिया नहीं। ओमा डाल ना, डिक्की में डाल ना। अच्छा, मैं चेन लगा दे हूँ डिक्की के। तो संगवारी हो, हमन ह यहाँ आ रहे हैं। का जगह जी? आधार कार्ड बनाए हैं, का जगह? आधार अपडेट कराए ला रहे हैं। ये का जगह रहे? बेसिक मैदान, बेमेतरा। घूमत हन संगवारी हो हमन हा, लइका मन के एग्जाम रिहिस त ओमन हा पेपर देवा बर गे हे, त ओमन घर में हे संगवारी हो, अउ हमन हा घूमत हन बेमेतरा। तो चलो संगवारी हो, निकलथन यहाँ से, फिर मिलथन आपस से घर में। ना, थोड़ा सा व्लॉगिंग कर देता हूँ। वो हमला चिन्हत हे। तो हमन इंतजार करत हन संगवारी हो लिफ्ट ओपन होए के, लेकिन नहीं होते। होगे, होगे, होगे। चलो, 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 सेकंड नंबर में जाबो। हाँ। ठीक है, ये क्या मैजिक हो गई? खुली, खुली, हाथ हटा, खुली। खुल, खुल। खुल गई, खुल गई, खुल गई। पोछा ले लो का है? पोछा टूट गया है। ये तो हर्षु मन आइसक्रीम बनाए के मंगाए है सही। कुछु नहीं लेवन देवय, घुमाए बर बस लाने हे संगवारी हो। देखो, देखो, टेडी बियर मस्त कुर्सी में बैठे हे। मोला सुमित बजार के ना संगवारी हो सेकंड फ्लोर सबसे ज़्यादा अच्छा लगथे। Perfume collection. Perfume ले लो, को 99 में है। हाँ, पर देख, खाली पाउडर पाउडर मत ले, बहुत सारे ले हैं, है ना? ये दे संगवारी, जेला मंगाए हैं अमेजन से मैं, हाँ, छः पीस। एमे बॉटल वॉटल कुछ नहीं लगा। परफ्यूम कहा था जी? बैग है, देख, स्कूल बैग लइका मन बर, देला देख। ये तो स्कूल बैग कितना अच्छा अच्छा है, देख लो। मैं तो अपने पर्स देखी, पर्स देखी मैं अपन लिए। वो वाले पर्स नहीं मिला ना, यहाँ पता कर दिया। ये देखो संगवारी हो, बैग लेके एकदम मन करत हे। अब बता। ले तो छाट। ऐसा बोल रहे हो? नहीं, छोटा वाला एक और आता है ना। इससे और छोटा है। नहीं है। देखो संगवारी हो, क्या मस्त मस्त सामान है सुमित में। सेम साइज है। अरे क्या? एमन खाना खाथे बैठ के। संगवारी हो, हमन आ चुके हैं बेमेतरा से। बहुत थक गए हैं। बेमेतरा में अब्बड़ गर्मी लगत रहिसे, इहू भी गर्मी है, गर्मी, अब गर्मी भी गर्मी बढ़ी। देखो संगवारी, घर आए हैं तो देख सकते हो लइका मन के ताम झाम ला। मैं कैमरा से देखत हूँ, नहीं घर घर वाले खेलत हूँ। संगवारी हो, मोर काम ला एकदम बढ़ाथे मन हा। मम्मी, हम लोग रख देंगे। घुसे हे ये दे। ये क्या? हेलो, हेलो। मजा आ रहा सोने में। ये मेरा क्रीम बिस्किट। तो संगवारी हो, अभी मैं अपन किचन में खाना पीना बनावत हूँ और रात के खाना मैं इकट्ठा ही बनाहूँ, क्योंकि शाम के 4 बज गए संगवारी हो, तो इकट्ठा ही खाना पीना खाबो और शाम के, रात के खाना खाए के और बनाए के जरूरत नहीं है। तो संगवारी हो, मैं बनावत हूँ मुनगा आलू सब्जी और मटर भी डाले हूँ। तो आज के खाना में यही है, दिखात हूँ आप मन ला, ये देख सकत हो, है नी? और चावल भी चढ़ा दे हूँ, ये देख सकत हो संगवारी हो, बेमेतरा से चावल लेके आए हैं, वो वाले बोरी ला वो दे रखा है। और कुछ कुछ सामान लेके आए हैं संगवारी बेमेतरा से। थोड़ा सा सुमित पर भी चल रहे हैं हम, तो आगे अपन ह ब्लॉग में देखो, कंटिन्यू बने रहू हमारे साथ। तो चलो फिर बने रहो संगवारी हो, और मैं दुलार जरूर दूँ। तो दिखात हूँ संगवारी हो, आप मन ला बैक कैमरा से देख सकते हो, मुनगा मटर आलू बनत हे। धनिया नहीं है संगवारी हो, खत्म हो गया। सुबह देखे हूँ बेमेतरा में धनिया में, हाँ, मंडी जाते ना तब जब मिलती, लेकिन दोपहर के समय मिलिस नहीं है। दोपहर के समय पता नहीं का हड़ताल असन हो गइस हे, तो रास्ता पूरा बंद हो गइस हे। तो हमन ह जो है ए साइड से घूम के आए हन, तो एती बर कोई बाजार वाजार नहीं लगे रहिस हे, सुमित होवत आए हन वापसी में। तो चलो फिर, आज रात के खाना नहीं बनावा संगवारी हो, शाम हो चुके है, शाम के खाना इकट्ठा बन चुके है। तो चलो फिर आप मन ला दिखात हूँ मैं, हाँ, एदे लइका मन बर खाने पिए के सामान लाए हूँ संगवारी हो, मैं हाँ बर्गर बनाहूँ, इसे करके बन लेके आए हूँ बर्गर वाले, ये दे लइका मन बर। और बहुत सारा जो है सॉस वगैरह लेके आए हूँ, चिली, सोया, शेजवान चिली चटनी भी लाए हूँ संगवारी हो, बिस्किट वगैरह, और लाए हूँ ऑरिगेनो, है ना। तो चलो फिर लइका मन ला कुछ नया बना खिलाहूँ। और लाए हूँ संगवारी हो मैं हाँ टॉप्स के नूडल, जो यहाँ भी मिल जाथे, लेकिन अब गे रहे हाँ त टाइम पास करे हाँ, थोड़े से समय लगथे ना संगवारी हो कहीं काम में, तो आधार ला अपडेट कराए हाँ ना, सब चीज़ कराए हाँ। और ये बन ब्रेड हरे, जेकर मैं हाँ बर्गर ब्रेड है, जेकर मैं कल बर्गर बनाने वाला हूँ। और ये किचन के कपड़ा लाए हूँ सुमित से, जो कि 25 रुपये के एक ठन पड़िस हे। ये देख सकते हो, किचन के लिए कपड़ा नहीं रहिस मोर पास। और मंगाए के तो लाए हूँ चाट मसाला, और लाए हूँ मैं हाँ सुमित से ये दे देला स्टील वाले। और काहे संगवारी हो, और पास मैक्रोनी भी ले ले हूँ। जी हाँ, चावल ले हैं ना, वहीं मैक्रोनी भी ले ले हूँ। और बस देख सकते हो, और बाकी ये सब सामान मन है। तो चलो संगवारी हो, मिलथन आप मन से शाम के, बने रहा हमर मन साथ। तो चलो संगवारी हो, हमन अपन ब्लॉग के एंड करथन। नेक्स्ट ब्लॉग में, आज ब्लॉग के लिए बेमेतरा घुमाए आप मन ला, जरा कमेंट में जरूर बताहू। और मैं जरूर बना के रखूँ। बाय बाय संगवारी हो। बाय बाय। स्वस्थ रहो। मस्त रहो। काम में व्यस्त रहो। बाय बाय संगवारी हो। एक कारीगर ला देख ले। हमर घर। जरा घर रहा।